नमस्कार दोस्तों, आप भाळी रहे जालोती मारवाड़ी न्यूज। मूं आपरा ओम दी। आपने ठा है लगातार गोम गोम जाई रिया आपे गरीब रे करीब जावा री मुहिम छेड़िया रे बाद में कई गरीब लोगों री कहानी आपे लेन आवी रिया। आज भी मेड़ा उपरला री लेन आयो कहानी, वा आपने बतावी री कि आ परिवार अगर अण बच्चों ने देख लो आप, अण बच्चों रे हाथी केरो अन्याय वे रियो। सरकार, राजस्थान सरकार भले ही वादो करती हुई, केंद्र सरकार भी वादो करी री है और आज बच्चों री हालत देख के बाद में परिवार तक पहुंच्यो हूँ। अन घरे आया रे बाद में एक मने ठा पड़ी कि वास्तव में जो धरातल माथे कतरी योजना पहुंची री है। मतलब आपने शॉर्ट में अजमाऊं, जो वीआईपी लोग है वणने तो मकान मली रियो है, एरा भी मारे पास परिवार है, वणने गौ तक नी मली री है, खाद्य सुरक्षा में नाम नी है। वो परिवार देख रियो, अनोरे पिताजी नी, आज जो परिवार है, वो जो बच्चो देख रियो, एक छोटो सो बच्चो है, और वो भी बच्चो अन परिवार में पापा रो नाम निशान नी, मतलब पापा री मौत हुई रे बाद में मम्मी देख रेख करी री है। वण मम्मी ती मूं बातचीत करूँ, वणती पहले एक और जानकारी दूँ, अगर आपरे गांव में भी एरा कोई परिवार है तो मारवाड़ी चैनल माथे कमेंट करो और आज ही हाथों हाथ ही कमेंट करो ताकि अगलो कार्यक्रम भी वो आपरे गांव में। पर मली कि भाई अण गोमड़ में भी एरो परिवार है, वणी आर्थिक स्थिति काफी गंभीर है और आर्थिक स्थिति ने सरकार री जो योजना वगैरह आवे, वण योजना रे मांय नाम तक नी है और एरो परिवार है, वणरो एपीएल में नाम है। आप जो देख रहे एपीएल में नाम है और अगर अण परिवार ने अगर सरकार द्वारा कोई योजना रे मांय नाम नी लगावे तो बड़ी शर्म री बात है। परिवार रे मांय बुड्ढी माय जो आपे दादी को, दादी ती बात करूँ, माजी आ जो एरी स्थिति है और अनोरी हालत का थी, किकन हुई, सब आ घटना कांती हुई? घटना तो मनको भेळो घाली रियो तो भाई। बिल्कुल, बिल्कुल। जको घटना हुई, कोई ठा नी पड़ियो। जी, जी। मनको रे भेळो थोड़ो माल लेन गियो तो दीकरो। बिल्कुल। जको घटना हुई, ने दीकरो 12 महीना हुआ, फूटी महीना बाद में दीकरो वो न हुओ। कतरा आणा दीकरा है और कतरा? दीकरा बे। बे। एक तो 5 साल रो वण, ने वो ये 12 महीना रो हमें हुओ दीकरो गान। जको कोई इन्ने कोई गऊ के पऊ के बीजा कोई आवतो नी है। पंचायत में भी गया था थे एक बार? पंचायत में बे तीन वेळा आ बाई जाई नी, मूं ई जाई नी, पण कोई ठाला नी पड़ी। तो हमें का करे, तो सरकार हुदी जाणो बहुत जरूरी है आप। हाँ, जरूरी छे ने बापसी। करजियो सरकार है, को सरकार ज करी के बीजू कुण करी बापसी? बिल्कुल। गरीबो हामू भाळजियो, गरीबी जको गरीबो रे कोई। अरे का का सुविधा नी है, एक तो पक्को मकान नी है। मकान नी है। बीपीएल में? बीपीएल में नाम नी है। गऊ? क्या गऊ नी आवता, कोई चीज नी आवती। का भाई, एरो का कारण? हमें रोम जाणे, हमें ने लाइट है नी। लाइट कोई नहीं, मतलब बड़ी दुखद खबर है कि राजस्थान में एरा भी कोई परिवार है जो जालोर जिला में से आपने देखवा ने मिले, मारवाड़ी चैनल ही गरीब रे करीब जो मुहिम हाले, हर परिवार तक में पहुंचे रिया और लोगों ने ठा पड़े वास्तव में कि एरा एरा लोगों तक पे पहुंचे रिया हो। और सबसे बड़ी चीज है, अगर वो वीडियो देखने कोई भामाशाह लोग आगे आवे रिया तो वणारो मारवाड़ी चैनल स्वागत करी और अभिनंदन करी। आप जल्दी थी जल्दी कमेंट करो, कुण अन्य सहयोग करना चाहे और आपरे गांव में भी एरो कोई परिवार है तो जल्दी कमेंट करो ताकि अगलो कार्यक्रम है वो आपरे गांव। सरकार री योजना हाली री, हर योजना में हर आदमी रे घर तक पहुंचनो। सरकार भी वही चाहे कि मोरा नेता हो और मोरा अफसर और मोरा कर्मचारी हर गरीब तक पहुंचना चाहिए। भी आज एरा भी गरीब बैठा है, वणे तक कोई नी पहुंच रही है। पीएम आवास में नाम नी, बीपीएल में नाम है नी, और सबसे बड़ी चीज खावा ने अनाज भी नी मिलतो वणाने। कई लोग कह रहे कि पैसा मने 2 किलो गऊ मिले, कोई के चावल मिले, कोई के दाल मिले, बीजो अण परिवार ने अजे तक गऊ भी नी मिली रिया। हालो वण परिवार ती बातचीत करो, कई लोगों रे मन में सवाल उठते हुए कि थे बोली रिया, अणो मुंडा ती भी बोलनो बहुत जरूरी है। आपने का का सरकारी योजना मिले और का का नी मिलती? कोई नी मिलतो ये सरकारी योजना। गऊ मिले आपने? कोई नी मिली। पक्को मकान? नी मिले। का कारण? ठा नी, नी मिलतो कोई योजना नी। हाँ। पंचायत में कतरी बार जाने आयो? 12 महीना हुए वळा का दो कोई नी वेतो ही। क्यों, कोई खबर तो दीदी बेन? मने कोई खबर नी दी। कोई पंचायत वाला का का मांगे? कोई मांगी हुई आपरे पारे के ओ दियो के ओ नी देणो? मारे पारे कोई नी मांगे, मारे तो कोई नी करता ही। मतलब बहुत ही दुखद री खबर है कि भाई नी तो अणन कहती मारवाड़ी भाषा में कहावत है कि भरोसा री माँ पाड़ो लावे। मतलब अजे तक अणन लोगों ने लारे फेरवी रिया है। सरकार खोलीन कहती नी है, बाद में वो घर भी बताओ। आपरे रेवा रो हारू अणमी छे? हाँ, अणमी छे, रेवा रो मार। जी, आ देखी बाद में एक तस्वीर सीधी ओपन वाली जाएगी, ओ चुप हुए। सरकार री जो योजना है पीएम आवास वाली, वा अण परिवार तक नी पहुंची है और परिवार री जेरी हालत देखे बाद में परिवार तक मारवाड़ी चैनल खुद लाइव जाइन देखणो चाह रही है, तो हालत देखे अणमें कतरा मेंबर रेवा पड़े? तीन। तीन मेंबर, कतरा बच्चा और कतरी बच्ची हो घरे? बे बच्चा। कतरी उम्र हुई? मारे 25 साल। अरे बच्चों री कतरी? और 5 साल और 12 महीना रो। घटना हुई वण टाइम में का काम करता घर वाला आपरे? घेटा सारता। तो आज जो देखी मतलब कि बहुत भेड़ बकरी सरावे ने परिवार पालन पोषण करता, बीज आज एरी हालत हुई है बाद में अण परिवार तक कोई नी पहुंच रही है। परिवार रे अलावा सबसे बड़ी खुशी की बात आ है कि आ जानकारी कणी दी थी वण परिवार, युवा लोग जो मारे पारे उभा है, वणा ती भी बातचीत करी, भाई साहब केरी हालत थी, भाई साहब, और जो आप जो खबर दी थी कि भाई परिवार री एरी हालत है, आपने का लागे कि भाई ओपे वोट भी दे रिया है, ओपे नेता तक पहुंची भी हो, पंचायत भी निरखी है, फिर भी अणन कोई फायदो नी मिलतो? मारे तो आ ईज मांग है, पंचायत हो, भाई सरकार कोई भी हो, गरीबों री सुनवाई करो, अने वोट दीदा है तो वोटों रो पूरो फर्ज निभाओ, ने अणों री मदद करो। ठीक है। का-का समस्या है ना रे? और पीएम आवास में नाम नी है, खाद्य सुरक्षा में नाम नी है, ने गरीब है, युवा है, ये तो विधवा ने जिंदगी धके काटनी है। सरकार थी अगर छत मिल जाती तो मारे हिसाब थी बढ़िया वेतो। गरीबों री मदद वेती तो बढ़िया वेतो। खबर आ भी आवे कई बार के आपरी खुद री भी गलती हुवे, कई बार के ए लोग होचे के भाई सरपंच कुण वे, ग्राम सेवक का वे, कई बार अणो री भी मतलब नी वेती जन जागृति। तो अणी लेन भी आप कोई मुहिम छेड़ो? पंचायत में एक चीज मूं आपने कहूँ कि पंचायत में जो स्टाफ लागोड़ा है के वे हर बार बीपीएल हारू सर्वे करवा आवे या जनगणना हारू सर्वे करवा आवे, वा रिपोर्ट मारे गलत जाई री है। मतलब जो वास्तविक है कि भाई वो गरीब है तो वो गरीब, तो गरीब रो रियल में नाम आवतो नी। मारे गांव में चार-पांच मैटर एड़ा है, जणी बापड़े कर्जा में आवे मकान भी बणाया, लेकिन वणा पीएम आवास रा पिया आया नी। पंचायत वाळा आवती लापरवाही है या नेताओं री कोई लापरवाही है, जनता री कमजोरी है? पंचायत में जो स्टाफ लागोड़ा है कि पंचायत में जो एलडीसी जो भी हो, भले जो अठे सर्वे में आवे रियो, मूं कोनो व्यक्ति रो तो नाम नी लूं, पण जो भी आदमी अठे सर्वे करवा आवे रियो है, तो वणी ने अतरो तो ध्यान रहणो चाहिए कि भाई सर्वे करे रिया तो रियल में जो गरीब है, तो वणी तो जोड़नो चाहिए। बिल्कुल, मतलब आप अभी चीज के बारे में एक आपने उदाहरण भी बताऊं कि जो विद्युत विभाग वाला कई बार रीडिंग लेवा आवे, वे भी मन मर्जी थी रीडिंग ले। कई लोगों रे तो एरी वे कि कन्ने 2000 रो बिल आवे तो कन्ने 25-25 हजार रो बिल आवे, कई लोगों रे 3000 रो बिल आवे। परिवार रे मायने नी तो लाइट भी है। मूं परिवार री खबर लेके बाद में परिवार रे आरे पारे जो और भी लोग रे, वणो तो भी बातचीत करूँ। बिल्कुल। ओम जी, यो है कि लाइट नी है, लाइट री व्यवस्था नी है, मकान री व्यवस्था नी है, जो भी जतरी वे मदद कोई भी भाई लोग या जो गवर्नमेंट मदद करे, जतरी वे अतरी मदद कराणो री। दूसरी बात, गुजरात में जो घटना हुई, वा बहुत दर्दनाक घटना, पाणी में पड़े ने पति री डेथ हुई और वण में कोई मुआवजो बीजो नी मिलियो। तो बस वण टाइम में कुण दिया मुआवजो कि भाई डेथ हुई तो हुई, वा बॉडी आई ने जलाई ने बस। बड़ी दुखद री खबर है कि राजस्थान सरकार अगर टाइम से अण माथे ध्यान दिए और एरा एरा लोगों री अगर मदद करे तो वास्तव में भामाशाह में लोग के गरीबों री मसीहा वे सरकार, बीजो हकीकत में गरीबों री मसीहा वे या केरी वे। आ सब चीज आपने तस्वीर में और भी लोग मारे हाथी जुड़ी, वणा ती भी बातचीत करूँ कि वे का परिवार कहना चाहे अने बारे में डिटेल जो देखिए बाद में ओपन ठा पड़े कि वास्तव में हालत केरी है। भाई साहब, अगर ओपन लोग खबर आ आई कि अण गाँव में टावर तक नी पकड़तो। हाँ, बिल्कुल सर, नेटवर्क री अतरी कम समस्या है ऊपर अठे। ऊपर भारत आजाद वे ने मतलब मारे लगभग आ पंचायत एड़ी वेला, जटे आपने आवे अठे बाद में मेड़ा उपरला में मोने टावर रे मोहताज नी वेतो। बिल्कुल। वो मोरे पाड़े फोन है सा। बिल्कुल। जको फोन घरे आया मेड़े ने फोन मेलनो पड़े। छोरा वास्ते रमवा वास्ते रोमकियो समझो। गाम री कतरी आबादी हुई? गाम री लगभग अठे मोरे 1000 घर है। 1000। 1000 घर है। पंचायत हेडक्वार्टर भी मेड़ा उपरला ही है। बिल्कुल। पर टावर रे वास्ते यार स्थिति रे में जो ग्राम सेवक भी, सरपंच भी, जो प्रतिनिधि भी, विधायक भी लाग्या ने एरिया में, तो वे लोग का करे नी? साहब, हर बार अणन समस्या आता बताई उड़ी है। अणन खुद नी ध्यान ही है, अठे बार बार आवे जाणो, खुद रे टावर नी पकड़ता वेला। बिल्कुल। पर आनाकानी करे सा। समय सोकड़ी आवे, वणन तो ठा नी पड़तो। बिल्कुल सही बात है कि भाई साहब की वे समय सोकड़ी जावे, बड़ी मुश्किल थी आवे, वणा ने ठा ही नी कि भाई अच्छा फोन आइयो कि नी आइयो। सच्चाई आ देखवा ने मिली, बाद में और भी चीजें अन परिवार रा मेंबर थी बातचीत करी, वे का के।